जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत है एक नया व्लॉग में। तो संगवारी हो, एकर पहली व्लॉग में हमन हमर बाबू के बर्थडे सेलिब्रेशन करे हन, ओला दिखाए हूँ। तो आप मन हमर बाबू के बर्थडे सेलिब्रेशन वाला वीडियो ल बहुत प्यार, मया, दुलार दे हो, बहुत सपोर्ट करे हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, हमर बर्थडे मनाए हन, ओकर बाद हमर यहाँ सब मेहमान मन ह चले गे हेवे और हमन ह आज अचानक से कहाँ जात हन, कहाँ जाए बर पैकिंग करत हन, ओला आप मन ला दिखाहूँ। अचानक कहाँ जाना पड़ गे तेला। तो आप मन ह वीडियो में कंटिन्यू बने रहो बिना स्किप के। और जे संगवारी हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, ते मन जल्दी जल्दी सब्सक्राइब कर दो संगवारी हो, ताकि हमर वीडियो के नोटिफिकेशन आप तक के जल्दी से पहुँच जाए। और आगे अच्छा अच्छा वीडियो आने वाला है संगवारी हो, बहुत इंटरेस्टिंग। तो आप मन ह हमर वीडियो ला पूरा कंटिन्यू देखू। संगवारी हो, कल बर्थडे मनाए हन, तो पूरा फुग्गा ले मन पूरा फोड़ रहिस, पूरा यहाँ पे पूरा सजा के रखे रहे कल के। तो ये संचू और ये चीकू एमन पूरा तोड़ रहिस, पूरा मुश्किल से एक दो भर बचे हुए है। ये दे पूरा आतंकवादी मन पूरा फोड़ रहिस, बाहर अंदर डहर फोड़ते छे, हाथ देती। ये दे पूरा काला फोड़े बाबू, बलून फोड़ेस। ये दे फोड़ते छे, ये दे फोड़ते छे मन, हाँ। संगवारी हो, देख सकथो, ए दे कल बर्थडे मोर बेटा के, तब बर्थडे में गिफ्ट आया है, ओला अभी दिखाबो कौन कौन का का गिफ्ट दे तेला। तो वीडियो में आप मन कंटिन्यू बने रहो संगवारी हो, पूरा गिफ्ट मन दिखात हन का का है बाबू के बर्थडे में तेला। संगवारी हो, ए हरे मोर बाबू के कुर्सी, ए कल हमन लाहन, आज लगे रहता, त हमन ह गिफ्ट सेती कुर्सी ले हन, बर्थडे सेती। देख सकथो, रेड और येलो कलर में, है ना? हाँ, अर्जुन लगे रहता है, कुर्सी लाहन काली हमन हा, हमन दे ना, मतलब। और एला दे हे मंसूर हा। देखथन, चलो, काट के। तो एला दे हे मंसूर शैली, मम्मी मन के साथ आ रही सोमन की मुंडी। तो देखथन, उधर मम्मी मन भेजवा हे का हे। Best greeting card. ये दे। मस्त है कि फ्लावर बने हे और ये दिल भी दे गोल्डन में। कांच लगे सामने फ्रंट में भी। और एला लाहे मम्मी मन हा। तो चलो देखथन का हे। ये हरे जूता है जी। कौन दे जूता ला? मम्मी मन लाए ना, ये वाला है। तब बताबे तब तो संगवारी मन ला। ब्लैक कलर में है। संगवारी हो, एला ओकर नानी मन दे हे जूता ला, और ये वाला गिफ्ट ला कौन देला? संचू बुआ हा। एला मतलब मोर बहन, मतलब संचू ओकर बुआ दे हे। तो देखाथन आप मन ला का दे हे बुआ हा ते। तो एमे का हे, तेला आप मन ला दिखाथन संगवारी हो। देखो, गाड़ी है एमे, ओकर फेवरेट। अच्छा, बाबू, एला ओकर बुआ दे हे संगवारी हो। गाड़ी मोटर बहुत पसंद है करके ओकर बुआ गाड़ी ला हे। कार वार बहुत पसंद है ना। ये दे। कार ला हे। एला दे हे, दे ओकर बुआ। और एला कौन दे हे, तेला बताही भी साक्षी है। अच्छा, एला दे दे ओला। एला दे हो संगवारी के बर्थडे सेती। ए उल्लू बना हे संगवारी हो। एला मैं हा ले हूँ मोर शौक से। तेला ए का कहत बर्थडे एकदम कहत मोर बर्थडे मनाए लगभग 2 महीना हो गए संगवारी हो। 2 महीना बाद कोई बर्थडे कोई गिफ्ट देथे संगवारी हो, अगर देना रहिसे तब बर्थडे के दिन देतिस, तेकर महत्व कुछ विशेष रहतिस। तो एला मैं हा अभी कहीं गांव जाने वाला हूँ करके ले हूँ काली अर्जुंदा के रहन ता। देखो नेक्स्ट व्लॉग में बहुत स्पेशल होने वाले हैं नेक्स्ट व्लॉग में। हाँ, और ये का कहत हे कि मैं ले हूँ कहत हे, देखे, है ना? अच्छा, मोर बर्थडे में का गिफ्ट दे रहे हस? ये खरे था। तो 2 महीने बाद मतलब मिले बर्थडे गिफ्ट। हाँ, ये तो 2 महीने बाद खुद भी रहे। अच्छा, चल, बढ़िया है। अतना कन गिफ्ट है संगवारी हो, और चॉकलेट वॉकलेट, बिस्किट विस्किट भी है, तो मतलब लइका मन ले खा देथे से करके रख दे अंदर में, एक साथ खा लेथे करके। और बाकी कुछ नहीं है। ओकर दादी दादा मन कपड़ा ले रहिस हे, जो पहने रहिस ना, वही हरे। हाँ, वो जो कपड़ा पहने रहिस हे, तेला मतलब हमर यहाँ माँ पापा दे रहिस हे ओला, मतलब उही मन ले हे ओला। हाँ। हाँ। बस इतना ही है। ये दे, साइकिल चलाथस का वो? नोनी भांची साइकिल चलाथे। देख बेटी, एती देख। ये दे, ये संतू साइकिल चलात भैया के। ये दे, अब बीच में दे, मैं अतलंगहा भांचा कैसे करत हे? कहाँ रे? ए, छुछरी। छुछरी है? पड़ाका के? हाँ। कैसे करत है? बता दे संगवारी मन ला। संगवारी हो, छुछरी खरे, एहा। ए आइस हे मोर भांची मन हा, आपे मन हा जावत हे घर, कल आइस हे शाम को, और अभी दोपहर के 3 बजे हे, बस से जाही, मतलब बस स्टैंड छोड़े बर जात हन अभी। ए दे बहन है और ये भांची, माँ और ये चीकू, तो ये मतलब अभी जात हन बस स्टैंड छोड़े बर। चल बेटी आ। चल, चल बेटा। भूख लगी तो हाथ का कपड़ा। चल। ये दे, तैयार हो गया है हीरो हा। ना हीरो? कहाँ जाथस हीरो? तो रुक जा ना। नहीं। रुक जा। ये दे आत हे। ये दे। कहाँ नोनी? ए नोनी वो। मजा नोनी, मजा बेटो। गांव जाए के तैयारी एकदम जोरों शोरों से चलत हे। संगवारी हो, कल गांव जाने वाला है साक्षी हा, तो देख सकते हो, हैं? हाँ, मतलब कल गांव जाबो कहिके, देखो, देख सकते हो, भयंकर खुश है और आयरन चलात हे। तो कौन से गांव जाने वाला हन, ओला आगे आप मन ला दिखाबो, लेकिन आज नहीं, कल जाबो। तो ओकर सेती देख सकते हो, आयरन चलावत हे। अच्छा लगत नहीं आयरन चला सकता? ये दे, मोर कपड़ा ला आयरन चलात हे। संगवारी हो, देख सकते हो, आयरन चलाए के बाद अब कपड़ा मन ला पूरा यहाँ का बोलथे ला, पैकिंग चालू हो गए है। गांव जाना है करके भयंकर तैयारी है कर। तैयारी तो सबसे ज्यादा एकरे हे संगवारी हो, काबर कि एकर कपड़ा प्रेस करना, डालना। अभी प्रेस करिस हे। नहीं डाला है, बाबू के नहीं डाला है, बस। अउ वहाँ दे सब कपड़ा मन सब फेंका फेंका है, देख सकते हो आप मन हा। और वहाँ दे बैग पूरा आधा भरा गए है। आधा काकर कपड़ा से भरा है, तोर कपड़ा से? मोर कपड़ा, मात्र दो जोड़ी मोर लिए कपड़ा है। दो जोड़ी नहीं संगवारी हो, गिनवा सकते हो, तीन जोड़ी already भरा गए है। अरे, तीन जोड़ी का? और ये देखिए, वो बाकी छे। मतलब आप मन, तोर एक जोड़ी रही मतलब? एक जोड़ी भर तो क्या? तो के जोड़ी? चले, एक मोर ह चार जोड़ी कहाथे संगवारी हो, तो लगथे एकर मन के आठ जोड़ी रही ना? हाँ, बाबू के रही कम से कम आठ ठो, तो मोर तो नहीं कही सकते। ऐसे का? भयंकर खुश है, अपन एकर बड़े पापा घर शादी है, तो शादी में जाना है करके भयंकर। अब काबर, कौन गांव जात हे तेला बताबो अभी आगे आप मन ला। पूरा अलमारी तो निकाल के भरबे का पूरा? हैं? बोलथे कि गाँव जाना है ते पूरा अलमारी के जितना है ते में आधा ल पूरा भरहूँ बोलत हे साक्षी हा। और ये पूरा ये हो गया, भर गए है बैग हा। अब तोरेच कपड़ा भरे है, अभी एक ठो भी बाबू का और मोर अरे ये दे पूरा, अभी पूरा भरा गे मान के चलो ये दे। ये कहाँ रे हा? वही रखे थे। हाँ? मेकअप सेकअप के सामान है। संगवारी हो, ये मेकअप सेकअप के सामान है, ये देखा सकते हो आप मन ला, ये दे, ये दे, ये मेकअप सेकअप के ना, देख सकते हो, ये दे, पूरा तैयारी है मेकअप सेकअप के। ये दे बाजार से आ गए हे और संचू बाबू खात हे, का खात हे बाबू? भजिया खात हे संचू बाबू हा। और हमन कल गाँव जाने वाला हन, पर भी देख सकथो माँ ला कितना कन सब्जी लेके रखे हे हाथ दे, पूरा दो झोला पूरा स्टॉक में भराए हुए हे। ये दे आप मन देख सकथो पूरा मटर वगैरह हाथ पूरा भाजी वाजी पूरा दो झोला में भरा हे। इतना सब्जी हमारा तन तब भी लेथे और नहीं रहो तो बोलते इतना सब्जी खाइए, वरना तीन झन रही था। वहाँ से, बाजार से आए के बाद नाश्ता पानी चालू हो गए रे संचू के। का नाश्ता पानी खात हस बेटा? बता दे संगवारी मन ला। ये दे संचू बाबू हा, अउ ये दे सब कोई भजिया खात हे। ये दे, ये दे, ये दे, ये दे ती देखो, ये दे यहाँ चलत हे भजिया खवई। मैं बस नहीं खात हूँ, ये मन खात हे।